त बड़े भाई पनही जा तो मोड़ म बोह के लाबे कहिबे त लाई दिही अभी। नहीं, सियनहा मन बइठे, हिसाब लगाव ना। बड़े भाई पनही ला, महंगा पनही हे, ओला ऑनलाइन मंगवाए रिहिसे, है ना? त जा ओला मुड़ म बोह के लाबे, कोनो भाई ला दिही? नहीं लावे। त जेन बात होबे नहीं करे ना, त ओसने मैं बोलबे नहीं करों। बस कथे कथा ल कहिथंव, भैया भरत ह खड़ऊ ल अपन मुड़ म बोह के लाए हे, अयोध्या के शासन म पधराए हे, ओकरे कर हाथ ल लमाए हे, आदेश ल मांगे हे, अउ अयोध्या के काम बुता ल निपटाए हे। अइसे दोहा म लिखाए हे। सब रामचंद्र की जय। ये कलयुग हे, माता राम हो, पोथी पतरा ल दियार खाथे, ग्रंथ परे हे गोड़ा मा। बाप कभू नी पहिरिस पनही त बेटा चढ़े हे घोड़ा मा। घोड़ा मा। दूध दही हर गली म किंदरय, दारू बेचावय अटारी म। स्कूल बंद होवत हे, भट्ठी खुलत हे। अइसे सुनथंव भाई मैं, हमला का करना हे, हमला पीना खाना नहीं देता। सहूलियत होगे कि नाम। तो माता राम हो, पढ़ने वाला कम होवत हे, लड़ने वाला, समझ में आवत हे नहीं? हाँ। काबर आदमी दारू पी के सत्यनारायण की कथा तो नहीं कहवावे हो। अउ दारू पी के रामायण घलो नहीं गावे। दारू पी के काय करही? महाभारत करही हो। हाँ, गदा पर्व, बिन चढ़ोतरी के। लखन श्री रामचंद्र की जय। कई झन मोला पूछथे, भट्ठी अब्बड़ खुलत हे, त मैं अपन ढंग से बताएंव, टीकाकार होए के नाते पढ़ने वाला कम होवत हे, लड़ने वाला ज्यादा होवत हे। ये वर्तमान स्थिति देखते हुए, है ना, हमर कर्णधार मन वो व्यवस्था करत हे। अउ का हे? कलयुग हे। जूता चप्पल दुकान में जाबे त कांच में बंधाए रहिथे, जूता चप्पल मन कांच के भीतरी में रहिथे, लेकिन रामायण ल लेके देखबे त पुस्तक दुकान में खुल्ला माढ़े रहिथे, माढ़े रहिथे। हाँ, ये कांच में बंद नहीं रहे हे। जूता चप्पल ह कांच में बंद रहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। हो गए। तब कोई सियान बोलिस कि हमला ज्ञान के आवश्यकता नहीं है, हाँ, जूता चप्पल के आवश्यकता है। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। दूध दही हर गली म किंदरे, दारू बेचावे अटारी मा। सास बिचारी चूल्हा फूंकत हे त बहू ह खड़े दुआरी मा। धोए चाउर टठिया बटकी लोटा बेचा गे फैशन मा। देख के दुनिया धोखा खा गे पाकिट मारत टेसन मा। राम नाम मा आथे उंघासी पाप समा गे काशी मा। बइठे बइठे रतिहा पहा गे पर के निंदा हासी मा। बहुत विचित्र स्थिति, ओ हमर बर विचित्र हे, लेकिन कलयुग में अइसने तो लिखाय हे। अइसने लिखाय हे कलयुग में, कलि बारही बार दुकाल परे। हो गे, ये पहिली के लिखा गे हे अउ लिखना आज आँखी में दिखत हे। कलि बारही बार दुकाल परे, अरु अन्न बिना सब लोग मरे। भैया भरत, कोई अलग जिनिस हे वो। जेन हा राम सीता के दर्शन करे हे ना, नजर अगर अच्छा हे तो दुनिया के नजारा भी अच्छा हे। दृष्टि सही हे तो सृष्टि सही हे। नेत्र में अंतर नहीं हे सियनहा हो, दू दी ठन आँखी भगवान सबो झन ला दे हे। पहिली सफेदा हे अउ सफेदा के बीचों बीच करिया करिया रेटिना हे, हे ना? ओला पुतरी कहिथे, घेंच में पहिनथे, ओहू ल पुतरी कहिथे। अउ जेन ल पहिराए हन, ओहू ल पुतरी कहिथन गा। बेटी ल पहिराए हन तो बेटी ह घलो ह पुतरी हे, गुड़िया रानी, बिटिया रानी, राजरानी, बहू रानी, महारानी। हो गे? वो पुतरी हे। सुंदर सुंदर शब्द हे। तो सफेदा रहिथे, तेकर बीचों बीच रेटिना रहिथे, जेन आँखी के पुतरी हे, उही म दिखथे दुनिया, दिखथे ना? तो 5 साल के लइका के आँखी के पुतरी ल देख ले, अउ 95 साल के सियान के आँखी के पुतरी ल देख ले, पुतरी नइ बाढ़े सियान। हाँ। आँखी कहूँ बाढ़तिस, तो ओतका बड़ खंचवा म नइ हमातिस। ए पार आ जातिस। कई झन मोट डांट आदमी मन ना, एके झन के शरीर अतका मोटा तगड़ा रहिथे, ओला फटफटी में बैठा लेबे ना, तो कम से कम तिबल सवारी काम करथे। अरे भाई हाँसत हे। माने दू झन के पूर्ति एके झन रहिथे, तीसरइया ल उहाँ कोई जगह होगे, इतना लोड हो। कभी कभी सोचे ल पड़ जाथे, चढ़ऊ म फटफटी ह फर्स्ट गियर म लोड उठाही धन नहीं, अतेक मोट डांट रहिथे। हैं? सज्जनों, तो शरीर के हिसाब से आँखी कहाँ बाढ़थे गा? नइ बाढ़े। त नइ बाढ़े त कर सकाय। तो एक ही नजर से दुनिया ला देखना है। ये नजर में कोई छोटे, कोई बड़े नहीं रहना चाहिए। जब लइका के आँखी पुतरी ओतके बड़े, मोर आँखी पुतरी ओतकेच बड़े, सियान के आँखी पुतरी ओतकेच बड़े, एकर अर्थ ये है कि नेत्र में कोई छोटे बड़े नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। हर पुरुष वर्ग में राम के दर्शन होना चाहिए, हर मातृशक्ति में माता सीता के दर्शन होना चाहिए। चौपाई लिखा है, सिया राम मैं, अउ भोजनालय में लिखाय घलो हे, पढ़े हंव। सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी। करऊँ प्रणाम जोरि जुग पानी, करऊँ प्रणाम जोरि जुग पानी। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। मन ला कोन बोधाही आही, हो। मन ला कोन बोधाही मोला, छाती म कोन ओधाही गा, मलहम कोन लगाही राम, मोर हिरदय के फोरा मा। मलहम कोन लगाही राम, मोर हिरदय के फोरा मा। चल दिन लक्ष्मण सिया संगे संग, झुंझकुर झाड़ी अलकर मा, फिंजत टूटत झड़ी झक्कर मा। चल दिन लक्ष्मण सिया संगे संग, झुंझकुर झाड़ी अलकर मा, फिंजत टूटत झड़ी झक्कर मा। करिहौ कब उद्धार हमर, कब होही उजाला खंडहर मा, बिपत हमागे घर घर मा। करिहौ कब उद्धार हमर, कब होही उजाला खंडहर मा, बिपत हमागे घर घर मा। जुग जुग जिनगी जनम संवर गे हो, हो। जुग जुग जिनगी जनम संवर गे, धन हे लक्ष्मण भाई ला। हाथों हाथ उठा ले राम, फूल अइला गे चंगोरा मा। हाथों हाथ उठा ले राम, फूल अइला गे चंगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। मन ला कोन बोधाही मोला, छाती म कोन ओधाही गा, मलहम कोन लगाही राम, मोर हिरदय के फोरा मा। मलहम कोन लगाही राम, मोर हिरदय के फोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हँव तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हँव तोरे अगोरा मा। प्रेम से बोल भरत लाल की जय। बहुत अगाध गाथा हे सज्जनों, ये जो पूरा विवरण लिखा हे वो अयोध्या कांड के ही हे, आखिरी आखिरी। भुइयां ला कोड़े हे भरत ह नंदीग्राम का। भुइयां ला कोड़ डरे हे, अउ उही कुश के आसन बिछाए हे, अउ कुश के आसन माने ओकर बर घड़ी डिटर्जेंट, उजाला चार बूंद वाला, ये सब तमाशा हे, हाँ, नहीं लागे। माटी राख, साबुन सोडा, कोई केमिकल, शैम्पू, कुछ नहीं लागे। एमन सात्विक आसन हे। मृगछाला तो उहू ल कांचे धोए नहीं लागे, बाघम्बर उहू ल कांचे धोए नहीं लागे। अब भेड़ी ऊन के बनथे, सियान मन जानत हो, लइका मन नहीं जाने, कमरा कहिबे त कुरिया ल कही ओमन। जा त कमरा लाबे रे, तो कमरा कैसे लाहूं गो? चिन्हा एक ठन राखे में नवा। कम से कम उन लइका मन ला बतावत बनही, इही ल कमरा कहिथे बेटा, ओला कुरिया कहिथे। कमरा ह लकठा में हे, कुरिया ह दुरिहा में हे। एक दिन मैं अपन नतनी ल कहि परेंव, बेटी के बेटी ल कहि परेंव, घटवा डारे रिश्ता। मैं खाना खाए ल बैठे रहेंव, गर्मी के दिन हे, गर्मी के दिन में गोंदली सुहाथे। अउ मैं गोंदली वाला आंव दाई, मैं प्याज व्याज वाला नो हंव। प्याज में झार रहिथे, गोंदली में मिठास रहिथे। वो बेटी के बेटी ल कहि परेंव मैं, जा गोंदली लाबे कहिके। वो अब्बड़ बेर ले खड़े रहिस मोर आगू में। तो कस ओ, तें कइसे खड़े? अब पढ़त हो लइका बड़े जनी के। तो तें कइसे खड़े हो? तो गोंदली काला कहिथे नाना, अइसे कहिस भई वो। गोंदली काला कहिथे? ओतका बेर ले वो मोला देखत रहिसे, अब मैं उही ल देखेंव। अब गुणा भाग लगाएंव, ठीक बोलत हस, मन म कहेंव, ठीके बोलत हस। काबर? तोर माता पिता मन, माने मोर बेटी दमांद मन तोला प्याज के बारे में बताए हे, गोंदली के बारे में आज तक नहीं बताए। अउ गोंदली काला कहिथे तेनो तें नहीं जानस, नहीं जानस तेकर सेती तें ह खड़े हस, अउ खड़े खड़े मोर मुंह ला देखत हस। ये गलती तोर नो हे बेटी, हकीकत में गलती हमार ए, या फिर हमार बेटी अउ दमांद के, या फिर तोर दादा अउ दादी के। लेकिन मैं अपन नाना के फर्ज ल निभावत हंव। गोंदली को प्याज बोलते हैं। अइसे ओला बताएंव मैं नोनी ला। उही ल कहिथे, हाँ, तब लइच ओ। लखन सिया रामचंद्र की जय। तो इतना पढ़ाई लिखाई भी का काम के? ये छत्तीसगढ़ में रहिके पूरा छत्तीसगढ़ी ल गौंदन करके घुरवा में फेंक दे। तो अइसनो पढ़े अच्छा नो हे, अइसे कहत हंव। छत्तीसगढ़ में रहिथस तो छत्तीसगढ़ी ल घलो बोल, जो जतका भाषा हे उहू ल बोल, अउ छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ में रहिथस, गांव देहात में रहिथस, तो मैं तो कहथंव छत्तीसगढ़ी ल दिल के गहराई से बोल, प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो कमरा घलो हा उहू ल कांचे धोए बर नहीं लागे माता राम हो, ओला पवित्र आसन माने गे हे। मुनि महात्मा मन ककरो घर के 55,000 के पलंग में नहीं बिठाए, ओकर कुरिया में नहीं जाए। गुदरी आथे ते मन देखे हो, ककरो अंगना में नहीं जाए। हाँ, ओमन डेहरी पार करके एक तो वहां जाके साधना करे रहिथे, पूरा गली गली पहली फेरी घूमथे ओमन, ककरो घर में ओकर डेरा डंडी नहीं रहे, कहाँ रहिथे? हाँ, काबर वो माया के जगह हे, वो दलदल हे वो, ठीक? अउ दलदल में कोन रहिथे? तो दलदल तो माया ल दलदल माने गे हे, अउ दलदल में रहने वाला ला सुअर माने गे हे। लखन सिया रामचंद्र की जय। उही में गिनती होथे हमर मन के। हाँ? लइका च ल घरे के लइका ल कहिथे, बेरुवत नहीं सुते थे ना, उठ न रे सुरा, अइसे। लखन सिया रामचंद्र की जय। ये कोनो गारी गल्ला नो हे, वो तो कोनो जानवर के नाम हे, नो हे। हमें बधिया च कहिथंव, जेन बधिया ला आदमी अधिया म राखे ल धर ले। हुर हुर कीर कीर तरिया के तीरे तीर, नाली के कोरे कोर भागिन दे पटाटो। आदत के ढीठ हे, चिखला ह मीठ हे, भैंसा कस पीठ हे, गजा जुआं लीक हे, वैसे शहर बर ठीक हे। है ना? अउ कतको झन बर तो एकदम फिट हे, करिया करिया रंग हे, दर्जन भर संग हे, शासन के अंग हे, विकास ओकरे संग हे, जेन पोसिन बढ़िया तेकर पावर बुलंद हे, बढ़िया के किस्सा इही मेर ले बंद हे। अइसे ठेठ छत्तीसगढ़ी वाला हूँ, अउ इही ल पसंद करथे सियान मन। मोर बचपन के शैली हे, अभी तक के शैली हे, मोर मौलिक शैली हे, मोर शैली में ककरो नकल नइ हे। एकर सेती फोर्स अलग रहिथे। गाना त ककरो ल गाथंव मैं, भजन ककरो भी ल गाथंव, लेकिन शैली, शैली मोर हे। लखन श्री रामचंद्र की जय। नित पूजत प्रभु पाँव रीत। नजर अगर अच्छा हे तो नजारा भी अच्छा रथे। नेत्र में अंतर नइ रहे सियनहा हो, नियत में अंतर रहिथे, नियत में अंतर रहिथे। हाँ, कई झन हाथ ला कप टाइप के रहिथे। देख रहे हो, फेर आवत का ही रह रहे। कहीं कहीं सामान कोनो कोनो में माढ़े रहिथे, ते मन भीतराव तो, वो तो कोन हाथ लपका टाइप के हे। कइसे ने? वो हाथ लपका टाइप के हे। अब बताओ, वो आदमी छे, ये 1500 के मोबाइल ला देखथे त, ओ, 1500 के मोबाइल आए हे, ये दे। ठीक हे, इही ल भीतरा देथे। ज्यादा नहीं, कम से कम 15 दिन के खर्चा हो गे। अब एक झन 45,000 के मोबाइल पाथे, तेन ला माइक में आके अनाउंसमेंट करवा देथे, जिस किसी भी सज्जन का ये मोबाइल गुम गया हो, कृपया आकर के ले जाएं। अब ओकर नियत कइसना हे अउ भीतरिस तेकर नियत कइसना हे, देख ले। ठीक हे। नरसिंहनाथ हे, नरसिंह खंभा के बारे में पूछिस ना, सब झन जानत हव, कोन हे? हिरण्यकश्यप। बोल तेरा भगवान इस खंभे पे है? तो कहना पड़िस ना प्रहलाद ला, हाँ, मेरे भगवान इसमें, हाँ, इसमें है। खंभा फाड़ के भगवान प्रकट हो गे। गजराज पुकारिस तो भगवान तरिया पार में प्रकट हो गे। द्रौपदी पुकारिस, दरबार में प्रकट हो गे। भगवान कहाँ नहीं गा, देखइया होना चाहिए, नजर होना चाहिए। हो गे। कई झन कहिथे आजकल रामायण ल कोन सुनथे? अउ उही नहीं सुने, उही परतितहा। मोला 50 साल हो गे रामायण गावत। हैं? आजकल कोन सुनथे गुरुजी? त अतका झन सियान सियानी माता पिता बैठ के सुनत हे, नहीं सुनत हे तुमन ह? अबे कोन बेरा हे कि भगवान के पूजा पाठ के बेरा हे, भगवान के भजन कीर्तन के बेरा हे, ये डिस्को गीत बजाए के बेरा। ठीक हे, संध्या आरती अतके बेर होथे, संध्या वंदन अतके बेर होथे, दिया बाती, आगी जोगी कतके बेर होथे, अतके बेर होथे, ओतके बेर हमन बैठे हन। हो गे। वो आदमी कहिथे, आजकल रामायण ल कोन सुनथे? अरे तें नहीं सुना तो मत सुन जी। हो गे। नंदीग्राम। अउ प्रसंग सही लगे तो गीत गात हूँ। अभी तेकर पहली गावत रहे हैं। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे। भैया भरत के भाव ला मैं गावत हूँ, भरत थोरे गावत हे, नहीं गावत हो। वो तो ओकर धुन में हे, अउ भैया के धुन में भैया भरत बिधुन हे, ओकर अंतरात्मा से हर सांस में ये भाव निकलत हे कि तें कब आबे प्रभु, कब आबे। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा। आज दाई कौशल्या, कैकेयी ल त माँ कहना बंद कर दिस। कहाँ किहिस माँ गा? एक शब्द सुने बर माता कैकेयी के कान तरस गे। सग बेटा के मुंह ले माँ शब्द सुने बर तरस गे माता राम हो। मैं तो पांच पइत का 15 पइत हो गे तो मोला माँ कहत हे। हो गे? लेकिन सग बेटा ह, जेन ला माता कैकेयी जनम दे हे, वो धर्मसार श्री भरतलाल के मुंह ले कैकेयी माता ह माँ शब्द सुने बर, मात्र एक शब्द सुने बर तरस गे। इतना धक्का लगिस भरत ला, वो चंडालिन के कोख ले मैं जनम लेंव, तेकरे सेती ये सब तमाशा ह होय। हाँ, एक तो मोला जनम झन दे रहते, अउ जनम दे हस, हाँ, तो ओतके बेर मोर टोंटा ला मसक के मार दे रहते, गर्दन मरोड़ दे रहते, ते मोर महतारी नो हस। मैं तो तोला अपन महतारी कहत रहेंव, लेकिन वास्तव में तोर स्वरूप अलग हे। पिताजी सीधा साधा हे, तोर बारे में हाँ, नहीं गम पाइस। त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानति कुतो मनुष्य। जब देवता नहीं पाइस नारी के चरित्र, तो मनखे कोन खेत के ढेला हे? तोर मुंह म कीरा काबर नहीं परिस? तोर जीभ ह गल के काबर नहीं गिरिस? यहाँ तक कि खींची भैया भरत ह। कब? जब अंतरात्मा कलप गे तब। मात्र मोर एक के नाम से, एक के नाम से अनेक ऊपर दुख के पहाड़ गिर गे। भैया के बनवास हो गे, ददा के स्वर्गवास हो गे, अयोध्या के विनाश हो गे, अयोध्यावासी हदास उदास निराश हो गे। हो गे। आज ओ भैया भरत ह नंदीग्राम म, नंदी गांव म गड्ढा कोड़े रहे, काकर बर? अपने बर। अउ हमन गड्ढा कोड़थन तेन काकर बर? दूसर बर। ठीक? हाँ, ये बहुत बड़े बात हे। हमन गड्ढा कोड़थन दूसर बर, ओ इहे आँख झपाही रे, ओ तो हम चारों मुड़ा हमन घेरे रहिबो। वो गड्ढा म आके गिरही। अउ अइसने करत करत कतको झन काल के गाल म, जंगली जानवर ल मारे बर कोनो करंट फंसाथे, पेपर में पढ़थन भाई, कोनो करंट फंसाथे, वो जानवर हंते चल देथे, वो करंट में अपने फंस जाथे। होय हे? तो जेन दूसर बर गड्ढा कोड़थे, तेन ओ गड्ढा में गिर के मरथे। ये दुनिया के बात हे। अउ बिल्कुल शॉर्टकट में बोले हंव, हमन दूसर बर गड्ढा कोड़थन, प्रणाम करो भैया भरत के, वो खुद बर गड्ढा कोड़े। मोर भैया भौजी ह जमीन म चलथे, त मोला तुंकर बराबर म घलो चले के, रेंगे के अधिकार नइ हे। काबर ओमन स्वामी हे, मैं सेवक हंव, त स्वामी अगर कुर्सी म बइठे हे, हाँ, त ओकर बराबरी म मोला बइठे के कोई अधिकार नइ हे। जेन जगह मालिक के पसीना गिरथे, ओ जगह नौकर के खून गिरथे। जेन जगह स्वामी के चरण कमल जाथे, ओ जगह सेवक के मस्तक जाथे। मालिक बइठे रथे, त नौकर साइड में खड़ा होके, "त आज काय बुता करो मालिक?" अइसे पूछथे। माने बइठे के भी अधिकार नइ रहे सियान, खड़ा होके ही हो, अउ साइड में खड़ा होके रहिथे। हनुमान जी कइसे रहे भगवान राम के? पाछे पवन तनय सिरुनावा, अइसना रहिथे। घोड़ा के पिछाड़ी नहीं रहना चाहिए अउ मालिक के अगाड़ी नहीं रहना चाहिए। एला सियान मन के मुंह ले सुने हंव, अचानक सुरता आगे, मोला बोला गे। हैं? तो आज कोनो कोनो मन पूछिन ते हैं, भुइयां के भीतरी म काबर रहिथस? तो बस ओकरे सेती हे। जब जब भैया के पाँव ह जमीन म माड़ही ना, तो मोला अइसे महसूस होही कि भैया के पाँव ह मोरे मुड़ म माढ़त हे, अइसे लागही। प्रेम से बोल भरत लाल की जय। दाई कौशल्या के चरण रज लेके, गुरु बाबा के बंदन करके, नंदी गाँव मा डारे डेरा देके, प्रभु के सुमिरन करके। दाई कौशल्या के चरण रज लेके, गुरु बाबा के बंदन करके, नंदी गाँव मा डारे डेरा देके, प्रभु के सुमिरन करके। जटा बंधाए बलकल तन मा डटाए हे। जटा बंधाए बलकल तन मा डटाए हे। भुइयां खनाए आसन कुश के बिछाए हे। भुइयां खनाए आसन कुश के बिछाए। बाढ़त हे भैया बर निर्मल प्रेम, बइठे हे अटल परन करके। बाढ़त हे भैया बर निर्मल प्रेम, बइठे हे अटल परन करके। दाई कौशल्या के चरण रज लेके, गुरु बाबा के बंदन करके, नंदी गाँव मा डारे हे डेरा देके, प्रभु के सुमिरन करके। देह भरत के दिन दिन दूबर होवत हे। देह भरत के दिन दिन दूबर झलक बर भाई के नैना रहि रहि रोवत हे। एके झलक बर भाई के नैना रहि रहि रोवत हे। बाढ़त हे भैया बर निर्मल प्रेम, बइठे हे अटल परन करके। बाढ़त हे भैया बर निर्मल प्रेम, बइठे हे अटल परन करके। दाई कौशल्या के चरण रज लेके, गुरु बाबा के वंदन करके। नंदी गांव मा डारे हे डेरा देके, प्रभु के सुमिरन करके, गुरु बाबा के वंदन करके, प्रभु के सुमिरन करके। लखन सिया रामचंद्र की जय। घर म देवी देवता रहिथे, नइ रहिथे के? हर घर म देवी देवता रहिथे, हर गांव म देवी देवता रहिथे। अउ जादा नहीं तो साल भर में एक घांव हूम जग देवाथे। तो घर म वो देवता रहिथे, त का के रहिथे वो देवता? माटी के ताय सियान, हैं? दूल्हा देव, बूढ़ा कुल देवता रहिथे, ठीक है? शंकर भगवान, तो पथरा के घलो रहिथे। अउ काय कहिथे ओला? पथरा अउ आथे गा। हैं? हाँ, संगमरमर के घलो आथे, अउ ओकर ले नीचे वाले ला मार्बल, है ना? ओसनो के आथे। तो चल ठीक है, संग कथे बालाघाट के, हैं? जबलपुर। गोबर के गौरी गणेश बनथे। होगे? बाद में भी है। ठंडा हो जाथे। दिखथे बड़ बड़ रहिथे गौरी गणेश। घर भर के आदमी हो गणेश। ओकर ले बड़े मखना बरी रहिथे दाई। ओकर ले बड़े नहीं रहिथे जी? हाँ। रखिया बरी रहिथे। ओसनो चघाए करा माता राम हो। हाँ, रखिया बरी, मखना बरी, खास टोली वाले मन बर। एला ख्याल करहू भाई, समिति वाले मन, वो अनाउंस करहू आन साल। हमन ला मुरई भाजी खाए ल नहीं मिले। हैं, तरसथन मुरई भाजी बर। सियावर रामचंद्र की जय। बरी खाए बर। आज तक कहाँ बरी खाएन जी? कोई जगह नहीं खाएन हम। सियावर रामचंद्र की जय। माने जियो और जीने दो, खाओ और, हाँ, पियो और पीने दो। लखन सिया रामचंद्र की जय। मैं कहत हंव, जहाँ श्रद्धा है भगवान उहें है। अब वो गौरी गणेश कामा के बने हे, वो झउहा भर, पांच झउहा वो गोबर माढ़े बियारा में, तेने में काय हो? अब वो इहाँ आ गे, श्रद्धा कामा बस गे हमर घर वाले के, जितकी बड़ बड़े अदौरी बरी सही तेकर ऊपर होगे, ओकरे पूजा करत हे। अब पूजा पाठ करे के बाद, प्रसाद उसाद बंटाए के बाद, अब पुरोहित महाराज ह कही, वो पांच झउहा गोबर कुढ़वाए हे ना बियारा में, जाओ ओकरो पूजा करके आ जाओ। करही कोनो पूजा? नहीं करे। तो पांच पांच झउहा माढ़े हे ना, ओकर पूजा तो पूरा फोर्स के साथ होना चाहिए। ओकर पूजा नहीं होय, उही मन के दतकी न कने दे गोबर के पूजा इहाँ होय। तो काबर? श्रद्धा ओमा नहीं है, श्रद्धा एमा है। और जेन जगह श्रद्धा है, भगवान उही जगह है। नाहं वसामि वैकुंठे योगिनो हृदयेन च। है ना? मोर भक्त ह जेन जगह मोर भजन गाथे नारद, मैं उही जगह रहिथंव। हरि व्यापक सर्वत्र समाना। और प्रेम से प्रगट। हाँ, भगवान सब जगह है, लेकिन प्रगट कब होही? जेन जगह ओला प्रेम मिलही, ओ जगह प्रगट होही। जस हाल उधो के तस हाल, सब जगह के बात। चिल्लाए बर चिल्लावत हन, वइसे के दियो। जितने भी बच्चे यहाँ आसपास में चिल्ला रहे हैं, यहाँ आकर बैठे, अन्यथा अपने घर में जाकर बैठे। समिति के आदमी देखें उनको, जितने लोग हल्ला कर। जय। प्रीति न हृदय समाती, हृदय नीचे हे माता राम हो, अउ आँखी ह ऊपर हे। आंसू कति डहर ले निकलथे, तो आँखी डहर ले निकलथे। प्रेम, तो प्रेम इहाँ, इहाँ होथे प्रेम ह। अउ प्रेम इहाँ, अउ इही डहर जब वो पूरा ह नइ हमावय, हाँ, तो फिर उही आँखी डहर ले एकदम उलट ले आंसू बन के छलकथे। कथा कहत कहत हनुमान जी गदगद होगे, कथा सुनत सुनत विभीषण गदगद होगे, अउ गदगद होइस तहले दुनों झन के आँखी ले आंसू ह गदगद गदगद गिरे ल धर लिस। ठीक है, आज भैया भरत के मुखारबिंद ह जिभिया काय भजत हे, तो राम राम जपत हे, अउ आँखी ले झर झर आंसू झरे, झर झर आंसू झरे, रहि रहि सुरता करे, निस दिन भैया भरत। झर झर आंसू झरे, रहि रहि सुरता करे, निस दिन भैया भरत। सिम सिम लागे महल अटारी, ठाढ़े ठाढ़े घर के दुआरी। सिम सिम लागे महल अटारी, ठाढ़े ठाढ़े घर के दुआरी। नइये बेरा के कौनो चिन्हारी, रसता निहारे जम्मो नर नारी। सिम सिम लागे महल अटारी, ठाढ़े ठाढ़े घर के दुआरी। नइये बेरा के कौनो चिन्हारी, रसता निहारे जम्मो नर नारी। कुल के चंदा तैं अंजोर, देके दुख ला बटोर, आके सुख ला धरत। झर झर आंसू झरे, सुरता करे, निस दिन भैया भरत। एक एक दिन ला गुनत, जुग होगे छिन हा बीतत। एक एक दिन ला गुनत, जुग होगे छिन बीतत। कौन बंधावे मन ला धीरज, कौन मड़ावे तन के दरद। कौन बंधावे मन ला धीरज, कौन मड़ावे तन के दरद। गरुआ चारा नइ चरे, तोर बिन जिए का मरे। गरुआ चारा नइ चरे, तोर बिन जिए का मरे। प्रभु कहाँ बिलमे हवच। झर झर आंसू झरे, रहि रहि सुरता करे, निस दिन भैया भरत, निस भरत, निस दिन भैया भरत। प्रेम से बोल धर्मसार श्री भरत लाल की जय। सज्जनों, अउ ओकरे करा अब राम सीता दिखे गा, वो खड़उन गा। प्रहलाद ला खंभा म नरसिंह नाथ दिख गे ना। अउ एकलव्य ल काय दिखिस? द्रोणाचार्य ह तो कैंसिल कर दिस, नहीं जमे बाबू, मैं इकर बर आए हंव, कौरव पांडव मन बर। अउ वइसे भी तें ह, हाँ, भील युवक अस, आदिवासी अस, नहीं पढ़ावंव मैं। हिम्मत नहीं हारिस, कोशिश जारी रखिस। यूं ही किसी की जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। द्रोणाचार्य के माटी के मूर्ति बना लिस, ओकरे आगू धनुर्विद्या सीखत हे, विचित्र विचित्र कथा हे। हैं? अउ सहीच के द्रोणाचार्य ह नहीं पढ़ावंव कहि दिस, एकलव्य ओकरे माटी के मूर्ति बना के स्कूल में पढ़े रहे। इतना वो आगे निकलिस, अर्जुन से आगे निकल गे, अर्जुन से आगे, जेन ल पढ़ाए तेन ह पछुआ गे, त उंगली मोर तरफ उठी, वो कैसे पढ़ाइस होही हो रे? हैं? त दक्षिणा मांगिस, त काला मांगे, अंगठा ल मांगे द्रोणाचार्य। जेने बान धरथे तेने ल। ये शोषण हे। लखन श्री रामचंद्र की जय। अरे, वो कहीं ल मांग लेथे, जेने बान ल धरथे, तेने ल मांगे। जब बान कामा धरा एकलव्य, किहिस कि आज भी हम